बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. सोमाच्या बुडव्यांवर एक बरी खबर हाडली आणि ती पवित्र आत्म्यावर गर्भस्थ झाली. न मानमरिये कृपेन भरले, सुमी तुझ्या सुवासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भाग्यवंती मरिये, देवाचे माये, आम्हा पापियांक खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. आबळे सोम्याची साकर तुझ्या तुझ्या शब्दाप्रमाणे मुझे थई जाव. नमान मरिये, कृपेन भरले, सुमी तुझ्या सुवासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. देवाची माये, आम्हा पापियांक खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. भाग्यवंती देवाचे माये, आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या बसवण्याक आम्ही पोहोचूंक शकतील. मागिया येसुम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर बी तुझ्या पुतान ख्रिस्तान मनुष्यपण घेतले आम्ही जाणा ताज्या कष्टाने जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे. तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत म्हणावी मागता, त्याच ख्रिस्त आमच्या सुम्यामध्ये फात. आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या, तसं आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या, तसं आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या, तसं आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. देवा गेल्या भडव्या मुझ्या राखण्या सर्गींच्या दयेन माका दिलाय. तुझ्या थाबेत मुझी मोत उजवडाय, माका राख संभाळ आणि सवय. आमेन. ससनासो विषय दितांका येसुम्या आणि निरंतर प्रकाशांचे फंकोंदी समाधाने ते विषय घेऊन येत. आमेन. श्रेष्ठ बडव्या सा मुई गेली आमच्या सुसादम का संभाळ देवसराच्या खोटापणाचेर आणि पासांचेर आड येऊन कमकारदार दी. समिता का फरमा देऊन परातून मागता आणि तो ये सर्गावल्या फौजेच्या कुवारा आत्मे विभाडून संसारावर विसरल्या सैतानात आणि त्याच्या हेरा कोट्यात देवाच्या पदवी एम कडाक लटू घाल. आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज समकाय, तुझी खुशी जशी सर्गात जाता तशीच या संसारात जाव. आमच्या दुष्पटग्रहाचा चमकारी आणि मेरूचे सुकल्या मुचिता नमान मरिये, कृपेन भरले, सुमी तुझे सुवासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये, देवाच्या माये, पापियांक खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये, कृपेन भरले, सुमी तुझे सुवासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये, देवाच्या माये, पापियांक खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये, कृपेन भरले, सुमी तुझे सुवासा स्त्रिया तर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये, देवाच्या माये, पापियांक खातीर विनंती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक, जसा आधी तसा आता आणि सदा सर्वथा आमेन. ही घडीभर आम्ही सगळे आमचो माईक अनम्यूट करूया. या सोमवारच्या दिसा आम्ही या सकाळी पुढे त्या सोम्याच्या हजरपणात त्या सोम्याची आम्ही स्तुती करूया. कितले जण जातात तुम्ही अनम्यूट करूया, माईक अनम्यूट करूया आणि सांगता मिळून त्या सोम्याची, त्या देवाच्या देवाची रायाची आम्ही स्तुती करूया. देवाचे उत्तर म्हणता सिराक चॅप्टर 43:28, ताची स्तुती करूंक जाय पुरते भोळ आमकां खंय मेळत, कित्याक तो महान आपल्या सगळ्या कृत्यां प्रास्त व्हरतो, सर्वेस्पर भयंकर आणि खरंच भोवरतो आणि ताची विस्मित ताची पदवी सर्वेस्पर तुम्ही करतात ते स्तुते प्रास वर्तो, तरी ताची महिमा गाऊन तुमचे ताळे उभारा. ताची स्तुती करताना तुमची सगळी सकत वापरा. थक नाकात, कित्याक तुम्ही शेवटाक पावचे ना. थक नाकात, कित्याक तुम्ही शेवटाक पावचे ना. आज आम्ही देवाची स्तुती करूंक थकवंक ना. आज आम्ही देवाची स्तुती करूंक
आम्ही वेळ काळ पळोवंक ना. हर एका वेळा त्या सोम्याची स्तुती करूंक जाय. हर एका वेळा त्या एकल्या सोम्याचे मुखामळ आम्ही सोदूंक जाय. आज त्या सोम्याच्या मुखामळाक पळोवन आम्ही ताची स्तुती करया. आम्ही ताची स्तुती करया. आम्ही ताची स्तुती केल्या वरवीं आमच्या जिवितांत अजापां घडतात. आमच्या जिवितांत सुटका देवून येता. आमच्या जिवितांत बेसमाद देवून येतात. वर्सा जावन जायनातली कामां एकपटी स्तुती करता ती सगळी वाट देव उक्ती करता. त्या देखून सगळे कितले जाण जातात. माईक अनम्यूट करया. सांगाता मेळोन आम्ही त्या सोम्याची स्तुती करया. हालेलुया हालेलुया हालेलुया. रिया शियाराला बरादी बरा. हालेलुया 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 हालेलुया. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Adore you, Jesus. Love you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. हालेलुया. बापा तुका अर्गा या दिसापासून तुका अर्गा, या वेळघडीपासून तुका अर्गा. बापा धाड तुझ्या दैविक आत्म्याक आमचे दैविक कृपेन आमकां भर. या घडये या लेनसला हर एकल्यान तुझ्या कृपेन भर. हर एकल्यान तू स्पर्श कर. हालेलुया. रिया शियाराला बरा. हालेलुया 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 हालेलुया. रिया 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 रिया. हालेलुया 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 हालेलुया. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Argan Jesus, Argan Jesus, Argan Jesus, Argan Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Padvi. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. कोणाक स्किनचे एलर्जी, स्किनचे प्रॉब्लेम असा, हातांनी पुरा खरोच असा, जेजू स्पर्श करण्याचा हातांनी पायांनी खरोच असा, जेजू स्पर्श करण्याचा. हालेलुया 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 हालेलुया. रिया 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 गट तळा स्तुती करया. कितले जण तुम्ही युट्यूबचेर मागून असाल, गट तळा स्तुती करया. तो सोमी या घडये तुझ्या लागी असा. हालेलुया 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 हालेलुया. रिया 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 रिया. हालेलुया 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 हालेलुया. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. स्तुति गट तला करिया. हालेलुया रिया शरला बरा. हालेलुया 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 हालेलुया. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, ria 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 ria. जेसु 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 स्तुति. Hallelujah, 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 hallelujah. Shirala bara. Hallelujah, hallelujah, hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Ria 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 ria. रुदी. जेसु तुझ्या अमोल रक्तानं कव्हर कर. जेसूच्या अमोल रक्तानं नितळ कर. आमचे मन नितळ कर, आमचे काळीज नितळ कर, आमचे चेतना नितळ कर. आजच्या दिवसा हालेलुया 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 हालेलुया. रिया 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 रिया. थँक यू जीसस, थँक यू जीसस, थँक यू जीसस. स्त्री हात आमच्या खालचाचे दौर्या, डोळे आमचे दब्या. देवाचे उत्तर म्हणता Proverbs 20:24 म्हणण्यो 20 अध्याय 26 वड. मनशाची पावला सर्वेस पोर सोलोन वरता, तर मनशाक आपले वाट कशा समजते. मनशाची पावला सर्वेस पोर सोलोन वरता. आमची पावला कोण सोलोन वरतात?
सर्वेस्पर चलून व्हरता गे. आज आम्ही त्या सर्वेस्परान चलोनचे वाटेर चलोन आसा आमगे. सर्वेस्पर ताच्या वाटेन चलच्या भुरग्यांक केदी सुसोन घालना. केदी सुसोन घालना. आणि सर्वेस्पराची वाट हर एका वेळार हर एका दिसा मनशाच्या वाटे परी आसना. मनशाच्या चिंतना परी आसना. ती विंगडस. ती विंगडस. देवाचे उतर म्हणता आयजाया 55:8 मुझी चिंतना तुमची चिंतना नाही, मुझे वाटो तुमचे वाटो नाही. जितले मळब पृथ्वेतान वयर आसा तितल्यो मुझ्यो वाटो तुमच्या वाटा वयर आसात आणि मुझी चिंतना तुमची चिंतना वयर. मुझ्या चिंतनाक आणि देवाच्या चिंतनाक मस्त फरक आसा. हांव जे म्हाका फायद्याक पडत बऱ्याक पडत म्हूण चिंता तें गरज नाही देवाच्या मांडावळे प्रमाणे आसचें ना. आमी थोडे फावटी थोड्या संगती फाटल्यान धांवता ना म्हाका मेळजेस हें जाल्यार बरें, हें म्हाका फायद्याचें. एक याजकान दिल्ली टेस्टमनी सुमार वर्सां पयलें दिल्ली टेस्टमनी तो एक कॉन्वेंटाक गेल्लो. थंय जावन फाटीं वचूंक एका भायर बस स्टॉपार वेट करनासलो बसाक दनपारांचो वेळ कठीण वत आणि त्या वेळार थंयसर बोगलेन थोडी सिस्टरांय आसली आणि ती बसाक वेट करनासात याजकी बसाक वेट करनासा सुमार वेळ वेट केले बस ना. आणि या सिस्टरांनी याजकाक सांगले फादर मागा फादर एक पटीन बस येवं दी, या खटखट्या वताक राखोन पुरो जाला. या वस्तू दग आसा, या दगेक पुरो सत्य आसा. आणि याजकान अर्घा दिवंक सुरू केली. अर्घा तुका जेसू, बस धाडून येतल्या तुका अर्घा तुका जेसू. आज इतले वत आसल्याक अर्घा तुका जेसू. बस येवंक वेळ जाल्यार तुका अर्घा येता जेसू. आज आमकां तुवें हांगासर आपणडल्याक अर्घा स्तुती करूंक लागलो. आणि सिस्टर म्हणाली कित्याक तूं अर्घा दिताय? या वताक आमी खरकट्या वतांत या वतांत आमी कष्ट ते आसा तूं अर्घा दिताय आसाय. देवाक अर्घा दी आसाय. आणि ताणें अर्घा दिवची रावनात. थोड्या वेळान एक व्हडली गाडी ताच्या मुखार येवन रावली याजकाच्या मुखार. आणि विंडो सकयल कर एकलो व्यक्ती ताचे कडेन विचारलो फादर म्हाका तुजी वळख आसा, तुमी केशीन वतात? आणि फादरान सांगलें फादर हांव असल्या फलाण्या जाग्याक वेता आसा म्हणालो याजक. आणि तक्षण तो तरणाटो म्हणालो फादर हांव त्याच कुशीक वेता, तुम्ही ये हांव तुमकां सोडता. आणि तो याजक त्या गाडयेर चडलो बसलो आणि पळयलें फाटल्यान सिटी आसात खाली आसात. फादरापान विचारलें फाटल्यान सिटी खाली आसात, त्या सिस्टरांक येवयात गे. तरणाटो म्हणालो वय म्हज्या गाडयेर मस्त जागो आसा आनी येवयात. तांकांय बसयलें. आणि थोड्या वेळान तांणी विंडो उक्तो केलो. आणि तो तरणाटो म्हणालो नाका विंडो तुम्ही बंद करा, ह्या गाडयेंत एसी आसा. त्या देखून याजकान सांगलें पळया आमी बसार गेल्ले जाल्यार बस सुमार 1.5 घंटेतावन बस येवन येतले काय त्या वाटेन येवन येतले काय. आणि तशें जावन कितले क्राउड आसतले त्या बसार आणि कितल्या दगेन मोरो जाल्ले. तांणी देवाक अर्घा दिले. देवान तांचे खातीर एक गाडी धाडली, एसीची गाडी. आज आमच्या जिवितांत आमी चिंताव जें कितें आमी चिंताव तें सारकें म्हणून, पण देवाची मांडावळ सारकी जावन आसा.
देवाची मांडावळ आमच्या जिवितांत सारखी जावन आसा. त्या देखून परत एक पटी आमच्या जिवितांत कितें पुरा घडोवन आसा, कितें पुरा समस्या आमच्या जिवितांत येवन आसात. आज तू चिंतून जाय खंयचेय तू चिंताय ते करेक्ट ते जातेत ना संस्कृती आसाय. आज सोम्याच्या हातान समर्पण दी आनी सांग, सोम्या तू कर गा, हे म्हणजे काम जावन येतल्या खातीर तू कर गा, तितलें सांग देवा, तू कर गा. दोनी हात वयर पर्यंत जातो जाल्यार 1 मिनिट भर सांगात मेळप. आम्ही सांगता म्हणून 1 घडी भर देवा कर गा दिया. हालेलुया देवा. आज आमच्या जिवितांत कितें पुरा जाते आसा आनी कितें पुरा वायट जाते आसा त्या पर्यंत पासून तू कर गा. कित्याक तुजो मोग करतल्याच्या जिवितांत सगळें तू बऱ्या करताय. हालेलुया. लेफ्ट तळहाताचेर कोणाक दुख आसा, जेजूया कडेन आपण आसा. राईट पांया पाला कोणाक दुख आसा, जेजू आपण आसा. हालेलुया. पदवी दुका हालेलुया. Thank you, Jesus. Hallelujah. Jesus. Shirala bara. Hallelujah. Hallelujah. Thank you, Jesus. Hallelujah. Thank you, Jesus. Hallelujah. आज सगळ्यांक एक होमवर्क. आयझाया चॅप्टर 55 8 and 9. इसाया प्रवाची पुस्तक 50 आणि 5 अध्याय 8वी आणि 9वी वड. जाता जाल्यार घडी रिपीट करया आणि रिपीट करता देव तुमच्या जिवितांत ताची मांडावळ उक्ती करता. ताची मांडावळ आमच्या जिवितांत उक्ती जाता. आज विशेष रान या पहिल्या कणात विशेष रान मागया. आज देव आमच्या जिवितांत कितें करनासा ते बरें करनासा विश्वास या. सेकंड, आज आमच्या जिवितांत बरी मांडावळ उगडापी जावच्या पासून मागया. थोडे पटी आमच्या मुखार वाट नीट आसा पूण आमकां ती घैरी दिसता, क्लियर ना. आज देवाच्या हातान समर्पण दिवन मागया. या पहिल्या कणांत हे उतर 3 पटी रिपीट करते असताना विशेष मागया. देवा आमची वाट उक्ती कर, आमचे खातीर तुझी मांडावळ कितें आसा ती दाखोवन दे म्हणून सांगाता. म्हणून हे उतर 3 पटी क्लेम करया. आयझाया 48:17 सर्वेस्पोर तुझो सर्वंटार, इस्रायलचो पवित्र देव अशें म्हणटा, हांव सर्वेस्पोर तुजो देव, तुज्या फायद्याचे ते हांव शिकयता, तुवें चलोंक जाय ते वाटेन चलयता. आयझाया 48:17 सर्वेस्पोर तुजो सर्वंटार, इस्रायलचो पवित्र देव अशें म्हणटा, हांव सर्वेस्पोर तुजो देव, तुज्या फायद्याचे ते हांव शिकयता, तुवें चलोंक जाय ते वाटेन चलयता. आयझाया 48:17 सर्वेस्पोर तुजो सर्वंटार, इस्रायलचो पवित्र देव अशें म्हणटा, हांव सर्वेस्पोर तुजो देव, तुज्या फायद्याचे ते हांव शिकयता, तुवें चलोंक जाय ते वाटेन चलयता. नमान मरिये कृपेन भरले सुमित तुजे सुबे आसा, स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. या दुसऱ्या कणांत मागया विशेष राहणार. देव आमचो सर्वंटार, तो आमचे खडप, त्या खडपा लागीं आज मागया विशेष राहणार. कितली जाणां आज कामाच्या समस्यांनी कष्ट नसात, विजाच्या समस्यांनी कष्ट नसात, कितले तांच्या भुरग्यांपासून परगामात आसात मागून आसात, PR जावच्या पासून वर्क परमिट रिन्यूवल पासून मागून आसात, कितले जाणां IELTS OET NET NCLEX एक्झाम बरोवन आसात, परगावाक मायग्रेशनाक ट्राय करन आसात, कितले जाणां मायग्रेशनाक गेल्यात
सांपण पडल्यान तांकां करेक्ट कितें करचें कळतात ना आज विशेष तांकां हर एकल्या समर्पण दिवन तांच्या जिवितांत सारकी वाट उक्ती जावं दी म्हणून सांगाता मेळोन हे उतर 3 फावटी क्लेम करया. साम 144 1 and 2 सदैव जावं सर्वेस्पर मुजें कडप तो मुजे हात झुजाक तयार करता. तो मुजो मोग मुजें कोटे मुजो बुरुस मुजो तारूक मुजी ढाल ताका हांव शरणा येता. राष्ट्रांक तो मुजे अधीन करता. साम 144 1 and 2 सदैव जावं सर्वेस्पर मुजें कडप तो मुजे हात झुजाक तयार करता. तो मुजो मोग मुजें कोटे मुजो बुरुस मुजो तारूक मुजी ढाल ताका हांव शरणा येता. राष्ट्रांक तो मुझे अधीन करता. Psalm 144 1 and 2 सदैव जावं सर्वेस्पर मुझे खडप मुझे हात झुजाक तयार करता. तो मुजो मोग मुझे कोटे मुजो बुरुस मुजो तारूक ढाल ताका हांव शरणा येता. राष्ट्रांक तो मुझे अधीन करता. नमान मरिये कृपेन भरले समी तुझे सुवेंसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भजन मरिये देवाचे आम्हा खातीर विनंती कर आत्ता आणि आमच्या मरणाच्या काळार आमेन. या कारणात आमची कुटुंबा सुमेच्या हातात समर्पण देऊया. आमच्या कुटुंबात शांती समाधान स्थापित जावचे पासून आमच्या कुटुंबातले सगळे उसांबळाय हर एक तराचे नालेसाय हर एक तराचे वाईट जेसूच्या सांभाळा असं पडदे हर एक जगडे हर एक नाबक्षणे हर एक तराचे कन्फ्युजन जेसूच्या कुर्सांबळात असून पडदे. आज आमच्या कुटुंबान कोण वाईट सवयीक लागल्यान देवातून पयस गेल्यान विशेष तांकां सुम्याच्या तान बटन दिवया. गोमटे दुख कोणाक आसा लेफ्ट साइड फाटल्यान लेफ्ट साइड गोमटे दुख जेजू याकडे आपण आसा विशेष मागया. आमच्या कुटुंबात सुम्याचे आशीर्वाद देवान येऊन दिवन सांगाता म्हणून येऊ तर 3 फावटी क्लेम करया. लेविटिकस 26:12 हांव तुमचे मध्ये चलतलो हांव तुमचो देव जातलो आणि तुम्ही म्हजी परसा जातले. लेविटिकस 26:12 हांव तुमचे मध्ये चलतलो देव जातलो आणि तुम्ही म्हजी परसा जातले. लेविटिकस 26:12 हांव तुमच्या मध्ये चलतलो हांव तुमचो देव जातलो आणि तुम्ही म्हजी परसा जातले. नमान मरिये कृपेन भरले समजे सवय आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. आमच्या भुरग्यांक समाजात समर्पण दिवया. आमच्या भुरग्यांक सुमी पवित्र आत्म्यान भरून दे म्हणून मागया. आमची भुरगीं आशीर्वादीत जावं दी तांचो फुडार आशीर्वादीत जावं दी आणि पांय दवरल्या सुवाते तांचे आशीर्वाद देवान येवं दी. हर एक तराच्या एडिक्शनांत वायट भितर वायट संगतपणांत हर एक कन्फ्युजनांत तांकां सुटका मेळोवन दी. तांचे शिकपाचेर आशीर्वाद देवान येवं दी. तांकां शिकोवंक बरें मोत फावो जावं दी. विशेष मागया. कितली भुरगीं लोनलीनेस फील करना सुसायडल टेंडन्सी आसा विशेष तरान समर्पण दिवया. आजकालची भुरगीं कितले जाणां वायट सांगात म्हणून रॉंग रिलेशनशिप रॉंग फ्रेंडशिप या रॉंग फ्रेंडशिप आणि रॉंग रिलेशनशिपात तावन भायर येवचे पासून मागया. कितले जाणां आवय बापूय आज रडोन आसा तांची भुरगीं आज परक्या सांगता विशेष अन्य धर्मियांची सांगता आज अक्रिस्तव संगत संबंध जोडण्यासात कितले जण तांच्या की चड प्रायाच्या स्त्रिये सांगता या कितले जण काजारी दरल्या सांगता या काजारी स्त्रिये सांगता संबंध जोडण्यासात विशेष सुम्याच्या तान भेटून देवया. तांकां सुम्याच्या तान भेटून देवया. या हर एक ट्रॅपात सैतानान तांच्या जिवितान घाला सगळ्या ट्रॅपात जेजूच्या आमलेक रक्ताच्या बळान जेजूच्या बहु पवित्र बहु बळवंत बहु भाग्यवंत बहु जैत्यवंत नावाच्या बळान तांकां हर एका या वाईट संकळेत तावन भायर हाडच्या पासून विशेष समर्पण दिवन मागया. आज कितले जण युवा जण सारखे फ्युचर ना शिकल्यात काम ना
कामा खातीर थंय थंय कश्ट नासात सुम्याच्या तर समर्पण देवया. कितले युवा जण ड्रग्साक बरे जाल्यात, कितले युवा जण आज झैलात आसात. विशेष तरान सुम्याच्या तान भेटन दिवया. सुम्या तांच्या जिवितांत वाट वक्ते जावं दे, वाट वक्ते जावं दे. या हर एक एडिक्शनांतून भायर येऊ देत. आज विशेष तरान संवसारांतल्या हर एका युवा जणां, विशेष तरान कितले जण सैरीक सोदते आसात, तांकांय सुम्याच्या तान समर्पण दिवया. सर एका युवा जणांक भुरग्यांक समर्पण दिवन हे उतर 3 फावटी क्लेम करया. झकारिया 2:15 त्या दिसा जायती राष्ट्रां सर्वेस्पराशी येतली, ती ताची पर्ज जातली आणि हांव तुजे मध्ये वस्ती करतलो. झकारिया 2:15 त्या दिसा जायती राष्ट्रां सर्वेस्पराशी येतली आणि आम्ही तुमच्या मध्ये वस्ती करतलो. झकारिया 2:15 त्या दिसा जायती राष्ट्रां सर्वेस्पराशी येतली, ती ताची पर्ज जातली आणि हांव तुमच्या मध्ये वस्ती करतलो. नमान मरिये कृपेन भरले, सुमे तुझ्या सुवासा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशेचे फळ जेजू. आज माग्या विशेष सरान जाता जाल्यार 11 सेकंदात दिंबेत पडया. माग्या परत एक फावटी आमच्या भुरग्यांपासून माग्या तुमचे दोन्ही हात वयर पाला, दोळे तुमचे दांत्या खंयसरी आसात तुमचे भुरगे. विशेष सरान याकडे तांच्या वयर हात उबार मागया. कितले युवा जना, कितली भुरगी आज देवातान पयस आसात. कितलीशी पेरेंट्स कंप्लेंट करतात, म्हजो भुरगो मिसा कसो ना, म्हजे भुरगे मागणे करना. ब्रदर मागा, म्हज्या भुरग्यांनी मागणे करच्याक मागा. ब्रदर मागा, म्हज्या भुरग्यांनी भायर देवळाक आनी वेचे सोडच्या पासून मागा. ब्रदर मागा, म्हजी भुरगीं हॉस्टेलांत आसात. मागा, तांणी तांचे सदांचे मिसाक वेचे मागण्याक वेचे खडनातल्या पासून मागा मागा मागा. आज आम्ही आवय बापय आमच्या भुरग्यापासून मागया. जेजून सांगला, देवाचे उतर सांगता, तुम्ही म्हाका उलो मारा आणि हांव तुमकां जाप दिता. तुम्ही म्हाका उलो मारा, तुम्ही म्हाका उलो मारा. अरे एकल्यान सांगला, दोन्ही हात रुपान मागी. आज आम्ही सगळी सांगाता म्हणून आमच्या भुरग्यांनी पवित्र ज्ञान भरच्या पासून माग्या. सांगाता म्हणून येऊ तर 3 फावटी क्लेम करया. साम 22:30-31 मुजी भुरगीं बाळां ताची सेवा करतली, फुडले पिळगेक ती सर्वेस्पराची खबर सांगतली आणि जल्मा येवची आसा ते संततीक ताची नीत परगट करून म्हणटली. हे सगळे सर्वेस्परान केला. साम 22:30-31 मुजी भुरगीं बाळां सेवा ताची सेवा करतली, फुडले पिळगेक सर्वेस्पराची खबर सांगतली आणि जल्मा येवची आसा ते संततीक ताची नीत परगट करून म्हणटली. हे सगळे सर्वेस्परान केला. साम 22:30-31 मुजी भुरगीं बाळां ताची सेवा करतली, फुडले पिळगेक ती सर्वेस्पराची खबर सांगतली आणि जल्मा येवची आसा ते संततीक ताची नीत परगट करून म्हणटली. हे सगळे सर्वेस्परान केला. नमान मरिये कृपेन भरले, सुमे तुझे सुवे आसा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. दोन्ही हात आमचे वयर बारया. मागे विशेष रान आज कितले जण या लाईन आसात हर एकल्या पासून मागया. कितले जणांनी या युट्यूबाचेर पिटिशनां घालात, कितले जण या युट्यूबाचेर मागून आसात आणि मुखार या सगळ्या मुखल्या दिसांनी या युट्यूब चॅनल पळोवन या चॅनलाचेर या मागणे ऐकतात. विशेष समयाचे स्पर्श तांकां देवान येवं दे, देवान येवं दे, देवान येवं दे. क्लारिसा, देवाचे आशीर्वाद तुझे देवान येवं दे, देवान येवं दे. मारिया लोबो, सिरिल फर्नांडिस, सुरेश ह्या भावाच्या जिवितांत सारकी वाट
उक्ती जाऊ दे, सारखी वाट उक्ती जाऊ दे. जांग पुरो ताणे किती मांडावळ गेल्या देवाची मांडावळ त्याच्या जिबितांत उक्ती जाऊ दे. सारख्या असा ते त्याच्या जिबितांत उजवाडा येऊन दे, उजवाडा येऊन दे. जुलियट डिसोसा विशेषरण माकून असा त्याच्या मॅडमचे शोल्डर पेन येता सुटका मेळच्या बसत या घडया मागिया. मायकल म्हणल्या बाबापासून समर्पण मागिया. जुलियन मस्करेनस समर्पण दिव्या. भाग्य विशेषरण अंजेलिना फर्नांडिस, अंजेलिन रेको, संदीप, संतोष, प्रीजा पिंटो ताजे दुयेक सुम्याच्या तान बिठान दिव्या. अरुण वास, क्रिस्टल विशेषरण ताजे तो काय भुरग्यांक सुम्याच्या तान समर्पण दिव्या. ऐटनक विशेषरण माग्या सुम्याचे स्पर्श ताजे देवन येऊन दी, सुम्याचे स्पर्श ताजे देवन येऊन दी. डेरिल, दिशा, हॅडली, इवेत, जेनिसिया, जिस्टल, सिंड्रेला, जेम्स, जेस्सी, जुलियन, जुलियट, स्टेफानी, जेसन, स्टीफन, लॅन्सी, लॅनित, अनिता, ॲश्लिन, लरिसा, जॉयस्टन, लिगोरी, ज्योती, लीना, मेल्विन, शरद, सोनल, टेरेसा, लीना वाज, लिडविन, वलेरियन, सोनल, ऑडलिन, हेनरी, मार्गरेट, प्रिस्टन, मिल्बर्न, मारिया, मेरी डिसूजा, प्रदीप, प्रतिष्ठा, प्रिया, अनिल, अग्नेलो, रीटा, सिल्विया, संसिया, एरन, ऑस्टिन, तारा, विनिशा विशेषरण विनिशाचे आशीर्वाद देवाने होती. त्याच्या गर्भाच्या भुरग्याचे देवाचे आशीर्वाद देवाने होती. सुमिता कम्प्लिटली कव्हर करून दे. वीटा समाजाच्या तांबेटान देव्या. सगळे कर्ज वृंदा, रॉकी, रेनविक, रीना, अरुण, तेरेसा, काश्मीर, रीना म्हणल्या बहिणीच्या सगळ्या कर्ज समाजात समर्पण दिव्या. माग्या इतले जण सॅलरी इन्क्रिमेंट बसत ना कोण असतात. समर्पण दिव्या. एक बहीण त्यांच्या कुटुंबात असलेले अनबन क्लिअर झोनच्या पासून समाजात आंबेठान दिव्या. समर्पण दिव्या विशेषरान कार्मो म्हणल्या पावाक चेस्ट पेन येता ताका रिलीफ मेळचे पासून त्याच्या कामाचेर आशीर्वाद मेळचे पासून इन्सोमनिया आणि गॅस्ट्रायटिस सुटका मेळचे पासून एक बहीण मकोन आसा तांच्या सिव्हिल आयडीचेर तांचे एड्रेस करेक्ट रिफ्लेक्ट जावचे पासून क्लारिसा क्लारिसा ह्या भुरग्याक जेजू आपडटा. क्लेम करा ह्या भुरग्याचे नाव जेजून आपयला. क्लारिसा मागे विशेष इग्नेशियस क्वार्टरस त्याच्यापासून समर्पण दिव्या. तुम्ही ताका स्पर्श करून दी. बरी भलायकी ताका फावो करून दी. समर्पण दिव्या. एक बहीण त्याच्या गावाच्या कुटुंबात टॉर्चर अनुभव करते असा डौरी हिसारनं कष्ट येते असतात. समर्पण दिव्या माग्या ते कुटुंब परतवच्या पासून बदलवच्या पासून माग्या. तसेच इवेत म्हणल्या पण सगळं कर्ज त्यांचे
प्रॉपर्टीचे रजिस्ट्रेशनचे सगळे इश्यूज सोम्याच्या तान भेटून देऊया. भाग्या दोन्ही हात आमच्या विरुद्ध या. याला किती जण पिढे असतात सोम्याच्या तान भेटून देऊया. जेसू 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 दोन्ही हात विरुद्ध या. सगळ्यात आपण घट्ट त्याला स्तुती करूया. हालेलुया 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 रिया शरला बरादी बरा शिरला बरा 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 हालेलुया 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 हालेलुया. लॉरेन्स तुझे जीवन सम्यक समर्पण दे. जेसू तुझे आशीर्वाद घालता. हालेलुया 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 बेट्टी बेट्टी जेसू तुका आपट सा. हालेलुया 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 जेसन मुळे बाबा समर्पण माग्या. हालेलुया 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 मरियम माये हे सगळं तुझ्या भुरग्यापासून माग हे सगळे तुझे भुरगे माये तुझे मागले कंचेस नाव म्हणा माये या सगळ्याच्या गरजापासून देवाच्या कुशेप्रमाणे त्याचे जीवितन बरे जाऊच्या पासून माग माये नमान मरिये कृपेन भरले समुद्र सभ्यासा स्त्रियांबित तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या बापाचे पुताचे आणि पवित्रत्म्याचे नावे आमेन. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. हा विषय सरान कोणाक टेस्टमनी दिवंक कसा कोणाक पिटिशन धाडूंक कसा 9900332411 या नंबराक तुम्ही म्हाका मेसेज धाडयात. तुमकां रिप्लाय करता. हर एका दिसा संजे आमची इंटरसेसरी मागणी आसा 7:30 जावन 8:30 कुवेटचो टाइम इंडियाचो टाइम 10 जावन 11 वरां रातची. कोण कॅनडा आसात माउंटन टाइम सकाळची आता प्रेझेंटली 9:30 जावन 10:30. ओके तुम्ही सगळी जॉईन जाया. हेरांक तुम्ही सांगा या बुधवारा दीस विशेष मागण्या सांजेर 7:15 वरांतावन 8:30 वरां म्हणजे कुवेटचो टाइम इंडियाचो टाइम 9:45 to 11 o'clock सांजे राती 10:15 तावन 11 वरां म्हणजे विशेष मंडळ तादेस प्रेज अँड वर्शिप वर्ड ऑफ गॉड आणि हिलिंग सर्व्हिसेस जाले. तुम्ही सगळे जॉईन जाया. हेरांक तुम्ही सांगा कोण तुम्ही युट्यूबाचेर आसात आमचे चॅनल सबस्क्राईब करून जाल्यार सबस्क्राईब करा आणि हेरांक तुम्ही शेअर करा. देव तुमकां हर एकल्या आशीर्वादांनी बेसावानी आणि कृपेन बरें. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord, brother. Thank you so much. God bless you.